हमें राज के कुहार हमी हमनी के दू बेकत बानी सन। भगवान हमनी के दोनों बेकत के एगो बाल बच्चा ना दहले, लेकिन एगो बात बाटे, भगवान ना दहले कोनो बात नहीं खे, लेकिन हमनी के ए राज में बर्तन देवे सकर ले बानी, अभी तक ले आवा ना लागल। कहा जाने हमार बुढ़िया कहाँ बिया कहाँ ना। अच्छा हम चाल करते नहीं अपना बुढ़िया के कहा जाने कहाँ बिया। ए बुढ़िया बुढ़िया रे, ए बुढ़ियो बुढ़वासर होता रहा, का बुढ़वासर होता रहो? बुढ़ियो बुढ़ियो कह बड़ा, बुढ़ियो बुढ़ियो खेपात नहीं खेता रहा। मार दे, मारा जा, अब मार दो लो, मारा मारा खड़ा बनी, आवो मारला संबंध लेके उतारता रहा। फिर ये बात बुढ़ियो बुढ़ियो बुढ़वासर मोछिया उखड़ गई, आवो मरवा दिया। वो बुढ़ियो बुढ़ियो बुढ़वासर होता रहे, हम अपना फिक्र से मरतानी, आई बुढ़ियो बुढ़ियो कहले बारे। फिकिर से मरतारू? हाँ, तहरा के सुतला रात में मारे हमरा के? हाँ मरबो, मरवा दी तरह के। हो रे का हो, कहाँ कर ले, कहाँ गोरनिया? हाँ गोरनिया बसवारी में पता बहरे आवा लगावे खाती, और कहाँ गोरनिया? तू पता बाहरे कर लुआ, कहाँ गोरनिया? हम सुनिया सब मगरुआ कहतर लो। का कहतला? कहतला के बुनेली का तारा जननवा के देखनिया को लाइन के खलकाए खातिर सुतर लसियो। आई हो दादा, ई के कहता? मगरुआ ना कहतर लो, सुतर रनिहा क्यों जा आराम करत रनिहा? आराम करतर लुआ। हां, तरा जीभ में पानी हो गइल बा, तरा जीभ में सुतला रात के निमक दरे दरबा निमक दरबा दी तरह के ऊपर परन कही के। का हो देख बर्तन देवे सकर ले बानी। हाँ, अभी तक ले आवा ना लगल, हमनी के दू पकत के ठिकाना बर्तन तैयारी हो जाई, ढाका में ले जाई तू, मालिक यहाँ बर्तन दे दे तू, पूरा इनाम मिली, हमनी के बैठ के खाई जाई। चाव बा आवा लगावे के, घूम के पियो। एगो हम का करी? आए पिया तनी एगो काम करी, हम लावना लिया होता नहीं, अरे वो आवा लगाई। जा दौड़ के लिए आओ, ढाका में लावना, दौड़ जो। हाँ, लावनवा दो पहले केजे लगाई रे बुढ़िया। आवा हेजी लगाई आगे, हेजी लगा दी। हाँ ठीक हो तरु दो, हई हरियाली। पूरा इनाम मिली मालिक यहाँ से, हमनी के दोनों पे खूब साल भर बैठ के खाए सन। चल तनी आवा लगा देबे। जब हमार बर्तन पाक जाई मार साहब, जब हमार बर्तन पाक जाई आए आवा खोले, ढाका में बर्तन साज देव, अब बुढ़िया के चाल करे उठा देव, ले जाई पूरा इनाम लेके आई। चल तनी तले, चल तनी। कुहार क्या लगल बा? ए मासे कुहार क्या लगल बा गौवा में? ए भाई का हो खुद लागल बा कुहार क्या बा? हई का? हां सुना, हां ले चले फेंक दे जा। चला एमे जोर मर जैसन ना रही बास ना बाजी बंसुली। चला चला सो जा, चुप हो जा,
सो जा चुपी हो जा काहे मोरे राजा तुझे निंदियो न आवे। आसमां छत तेरा धरती बिछौना सोने के डाली बाबू तेरा खिलौना। डैडी तुझे गा के तूने लोरिया सुनावे, डैडी तुझे गा के तूने लोरिया सुनावे। अब चलो तनी बर्तन पाक गइल होई, दू रोज आवा लगौले भइल। मालिकिया से खबर आवता है, गंगा केसिट वाला मालिकिया से खबर आवता कि कुछ गरीब के खियाव अभी तक ले बर्तन आइल। चलो तनी आवा खोला, तनी आवा खोले बर्तन भेज दे, मालिकिया से इनाम मिली, दोनों बेकत खूब बैठ के खाए। ए भाई केहू बाकी ना हो, हमरा मौगी के देखलो हो? अच्छा हम चलते नहीं, पहले आवा खोले चलते नहीं। आई बाप, अरे दादा रे दादा, हमारा आवा भूता हो गई, हमरा आवा में भूत रुआ रे सोन। आई बाप रे, बुढ़ियो बुढ़िया रे, का बुढ़वा सा तारो बुढ़ियो बुढ़ियो कहले बड़ा का हो? जान तोड़ू हम रखे इगवारा पीछे गइल हम कठी कहले बड़ा, बुढ़ियो बुढ़ियो कहले बड़ा। आओ मरवा दिया वो, बुढ़ियो बुढ़ियो बुढ़वा सा रहता रे, बुढ़ियो बुढ़ियो कहले बड़े। अरे जान जाता हमार, हाँ। अरे प्राण छूटता, आई घुमतिया। प्राण छूटता? काहे प्राण छूटता? हम लेखी आए ए बुढ़िया का हो? अपना जरते हुआ में हाँ एगो लड़का के एगो लड़की की रुआई सुनाता। आई हो दादा, है सुने के पंचे भगवान बिगाड़ दोले तो गाँव जवार के लोग हो सता।
जे कोहरा कोहनिया बाज बाजिन बाड़े सो मरद हो गई हो फर पाला हमरा के होश होता हमरा लइका ना होई हमार उम्र बीत गइल बा कोनो आवता पी के लरुआ जाता हम ठकुआइले रह जाता आवा में लइका रोता रउआ लोगन सरकार एगो बात बताई इतना लोग बैठल बा ए गांव नगर के चलाक लोग होई रउआ लोगन होशियार आदमी जवन खेत रेहकट हो जाओ ऊसर हो जाओ ऊसर रेहकट खेत में अगर 500 किलो वाला बिया डाल जाओ जामी जी हाँ दे हमरा के उसरावधी बनाओ तारो हम रेहकट खेत हमी ऊपर परनु लेले त ना कहरो एबरा हम उसर खासर हो गइल बानी आय अभी नेकरा लइका के शौक है बा बूढ़ भइला के मारी एकर पूरा पेट के नोसे गिना जाता हवा में से लइका ना बहरल तहरा देह में छट छट लेगा निकाले बा अगर लइकन के रवाई सुना गई तो तहर भाथी फाड़े फरब आओ ना फारलो फारो तोरे नहीं क्या विश्वास कहाँ विश्वास बा चल चल हम दिखाओ ते चल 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 बुढ़िया का ये रहो बुढ़िया आय ऐसे कन्हिया के त्यागे मन जो आय हो ये रहो लेकिन एगो बात बा कौन बात बा सुन ले हम है बिहार के खलीफा हाँ हम है बिहार के खलीफा खलीफा 2 किलो दूध शाम के आ 2 किलो दूध सवेरे पी ले हम ही पियाई ले हम ही देखनी लोगों ने कर कहते कि हम ही पियाई ले ना पियलो अवार्ड के दिले दूध हो तो ना घोकेलो रे ये कहो कि गरम कह के अवार्ड के दिले तो पियले तो कहते रहे हम ही पियाई ले तो छाती से बढ़ला भैंस के दूध उठावना कहले वाली तारा ए खाती बुढ़िया का हो एगो काम करो डरैला कोनो जरूरत नहीं है हाँ हम है बिहार के खलीफा अच्छा एगो काम करो आगे तू चलो पीछे सब चलता देख ले तनी बाहरे मरद यही पर मरद बनता रह तेरे नाम के चूरी पे ये घर में ढुक जा हम आगे चली तू पाछे चलबो मेहरारू जत बड़का बुढ़बा खोले हाँ ए बुढ़िया का हो जानता रू काय कोनी तू आगे चलो हम पीछे चलता नहीं काहे कोनी है हम बानी बरियार अच्छा आगे चले भूतवा अगर हमरा के पकड़ ली तो तहरा से ना घिंचाए ना आ तू आगे चल बुआ और भूतवा पकड़ ललस तोहरा के लेके आ बूढ़ो भूतवा सहिते लेके भाग जाए हो ये रहो चली चल चल। चल तो एगो काम कर कहा हमरा के चले दे देखत तनी कैसन भूत हवन चल बुढ़िया जाए दे हमरा के आजा किसनो ये देख ले अब देखा चल का हो हरम जादी कही की आज तो तेते झकेले आओ तब हम लोग हमर घेटिए थइले रहल रे बक ऐसे करे कि हल्दी झटक के चली आखी ढकेले ही ना कहले इस हल्दी चली चल हट तो चल तनी चल ए बुढ़ियो काहे रावा आय हाय होय देखो भगवान की लीला आय सारा बर्तन पा गइल बा अच्छा आ 2 गो काचे बा 2 गो माटी के बर्तन काचे बा हाँ एगो में लड़का आ एगो में लड़की कौआ में यही में बच गइल पानी चुअता आई हो भगवान का माया धूप कहीं छाया
बाबू ने कैसे बाज कर भाई रहो कहाँ जाने? चल के देखी तो चल चलो चलो चल चुप करो। मार दे बक अरे मार दे। का मार दे कितना रुआ तर से लिखवा? ये लोग भूखे रोता और वो कहता मार दे बाबू लोग भूखे रोता। हाँ ये बुढ़ियो आ तनी अपन छतिया धरा दो। बक ये रावो का हो? हमरा छाती से दूध बहरी काहे रे? ये से ना बहरी जो हम जन्मते भी सूख गईली जन्मते भी सू गईले। हाँ रे बुढ़िया आ ई बता किते जन्मते भी सुखिए गईलू। हाँ आ हमरा देश से दूधे ना होई ते बाबू लोग पोसाई लोग के रे। ठीक कहता नहीं महाराज ए आ एगो बात करो तर नैहरवा से खुटुलिया मिल रहे कनिया दान में तनबा आई ले बढ़ले बा तारा हो बेमरिया में ना लाग गई तारा मिर्गिया उपटे वही में लाग गई हाँ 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 रे आ तो लइका पोसाइए सकेगा। ए रावो आज बड़ा खुशहाली बा गांव जवर के लोग होसतला जे कोहरा कोहनिया बाजिन बाड़े सो हाँ ये तो बात जायज बा। आज के होसे वाला बा जिन होसे उनका मुंह में कारिखला लगा दे। हाँ ठीक कहता रू। ए रावो का हो? यही खुशहाली में रवा सोहर गाई आ पैसा बा तो दी हम जाता नहीं बाजार है कौन बाजार है रे? आए कौन बाजार है? खरीलाबाद खलीलाबाद। हाँ वो बाजार में से जाए मड़ुआ मीठा लिया है आ काचे रोटी बना के गांव में बांटे। ठीक कहले काचे रोटी बांट दे केहू को मॉल पड़ता तो मार के हुक देला लो। ए रामा कहा रे? काची रोटी काची रोटी। हाँ ए बुढ़िया आए सुन लो अगर पैसा मिल जाता तो हम चल जाए दिल्ली। अच्छा और गंगा के सीट वाला मालिक यहाँ हाँ आज जान तो पैसा मिल जाये नू तो लइकवन खाती कौन चीज लिया है? का लिया है? बड़का बड़का बिलायती दूध के डिब्बा हाँ गरम पानी में घोर के आहे दूध पिलाई से बाबू लोग के पिया के पोस के सियान को दियो। हाँ महाराज ठीक बा। जानते काउरी ले ले का 10-12 लीटर करू के तेल ले ले बाबू लोग के मालिश होई। बाबू लोग के देह में पूरा तेल के मालिश करियो कि बरियार होई लो। हाँ ए बुढ़िया आ एक बोतल लेडी के तेल ले ले बक लेडी के तेल का होई हो? अतहार पुठा ना मलाई। हमार पुठा मलबो तू रातों दिन पुठा मलत मोटा गलो पुठा मलबो हमार। हम जाने की तोरे देश भइल बस तारा दुख पीरा होई तो तू सुत जाई तू मुखुरी हम लेडी के तेल देह के टघरा देती। ऊपर पररू हर के मुखुरी पटवा के लेडी के तेल से मलबो तार गुदगुदिया मिट जाई। बक ए रामा का हो? रवा सोहर गाय रे बुढ़िया एक काम कर। हाँ हमनी के चलतन से मालिक यहाँ हाँ आ लइका लेके आओ हाँ आ हमरा संगे चल आ देखा के आ हमनी के मालिक से कर्जा पैसा लेके आ हल्दी जाते बजरिया में ना तो दूध पिलैया ना मिली। ठीक बा चल चल, चल। अच्छा पगली के तो ले के फार्म में कोयल बनी अब का जरे फार्म में बढ़िया तरह से रखवारी करत या कि नहीं खे रखवारी करत चल तरी ओकरा पहरा में कि बढ़िया तरह से फार्म रखवारी करत या के रेखे करत चल तरी का जाई कहां जाई क्या करो दुवरिया चारू ओर से लागल बड़े बजरा की मरिया कहा जाई
कहाँ जाई के करो दुवरिया रा कहाँ जाई के करो दुवरिया रा चारू ओर से लागल बाड़े बजरा के वरिया एकरा का हम भेजनी है फार्म में कि बढ़िया तरह से रखवारी करत होई आई कमला कोला सही कॉल के आई या का हमरा बुढ़िया पर कौवे बेला उतर रे ए तू तो देखाई ए का खाई या ना खाई रे रे ये बताओ कि तोरा के तो फार्म में कोई नहीं है कि बढ़िया तरह से फार्म रखवारी करबे आ कमला कोला सही कॉल के आके आ हमरा बुढ़िया पर कौवे बेला उतर रे बाबू रे जो फार्म में जो जियान होता है तोरा के वही खाए के लिए ले जो बाबू ना खाई खाई लाल लाल वो ठबा से अब बरसा लाल लोया हो किया मचुएला रे ना बेल चुएला राइट तू जो राइट जो फार्म में जियान होता है जा जा रे सुना जा रे कोई देसा जनवा से लागे नहीं छूटे राम चाजिया अब देखा तीन दो नहीं जो तोरा के होया फार्म में बढ़िया तरह से फिर रखवारी करिए फार्म आ तोरा के होया खाए के लिए उतारी जो चाहिए हां जो ना खाई रे खाई जो तोरा के होया खाए के लिए उतारी फार्म में जो बहे पूरा वैया रही लेला और निमिया के पतोइया हो परवा हो की ताई परवा यही लली झुनुर झुनुर बाजो हमाई के झुनुर झुनुर बाजो हमाई के बाजो पोए जलिया हो की चम चम चमके हमाई के चमकेला कंगनवा हो की चम चम झुनुर झुनुर बाज हो मई के बज पोए जलिया चमकेला मई के चमकेला कंगनवा बहुत ही हमरा के पारसाल करी एकरे का भेजलिए फार्म में की बढ़िया तरह से रखवारी करबे तई कवला कोला सही कॉल के हमरा बुढ़िया पे को बेलल सा अब फिर पास देखा तोरी की बेला के फिर फार्म में गई अच्छा चल फिर फार्म में हम आ रहल बानी ए बुढ़िया बुढ़िया का ये रावो का बुढ़ियो करो तो हतारी कही तहरा के सुतला रात में मारे मारे सुतला रात में मारे काहे खाती
बबुआ बबनी खेले जो हो लो हाँ। बबुआ खातिर माटी के घोड़ा माटी के लगाम बना देले बानी आ तू बबनी खातिर कुछ बनौलो बड़ू कि ना रउआ हाँ रउआ से कम हम ही बानी हम अपना बबनी खतरा सुपुली मौनी बनौले बानी खेले खातिर नैहरे के चलाक हिय हाँ ई चला के ना हवा तहरा के बड़ा फोटारा करता रू काजर नु कइले बड़ू काजर दोसरा खातिर कोइले बानी तारे खातिर कोइले बानी हाँ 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 ए बुढ़िया का हो तो बबुआ बबनी को बुलाओ जाओ हाँ बुलावे के ए बबुआ ए बाबूनी आओ बाबू हमा बाबूजी प्रणाम। खुशी रहो बाबू माई प्रणाम। जिया बाबू हमार बाबूजी का बाबू काहे के बोलौला हा? तोहरा लोगन के ही खातिर हमनी के दुनु बेकत बोलौले बानी सन कि बबुआ हमनी के ना गांव में घर बा ना सरह में खेत बा गांव में खेलबा लोगन केहू से झगड़ा होई हमनी के दुनु बेकत के पकड़ के लोग ले जाई ए बबुआ हाँ बाबूजी। तो तोहरा खातिर माटी के घोड़ा माटी के लगाम बना दिल बानी अब बबनी खातिर तोर माई सिपली मौनी बना दिल बाड़ी यहाँ से खेलते खेलते हाँ गंगा बाबू। जी के घाट पर जइह लोगन आ गंगा जी के घाट पर से खेलते खेलते अपना द्वार पर अइह लोगन हाँ बाबू जा लो ठीक बा माई तू जब कहा तर तू जेबे करब सन। बबुआ ठीक बा एगो बाबू। और बात बाटे हाँ कहा। केहू से झगड़ा मत करिह लोगन ना ऐसे कि जुग जमाना खराब बा देखो गरीब के लइका अगर ऊख के किनारा चल जाओ गन्ना के किनारा चल जाओ अगर गन्ना ना तुरले होखे जे ना देखले वैसे ऊ कही कि ठीक तुरले होई अगर धनी के लइका जेकरा करोड़ों के हसीयत बा ऊ लाखों आदमी में आके केहू के मर्डर कर दे तो डरे केहू ना बताई कि बुत के मालिक के लइका हो ठीक बा। यही से तोरा लोग कहतनी कि खेलते खेलते गंगा जी घाट पर जो लोगन आ गंगा जी घाट पर से खेलते खेलते अपना द्वार पर हो लोगन ठीक बा बाबूजी केहू से ना झगड़ा करब सन। जा लो ठीक बा। बाबू हमार ए बुढ़िया आय है नहीं बू कहा ये रहो आय का हो एगो काम करो कही जाना घोड़वा हम जाके लिया वो हाँ जातन लिया घोड़ा चल जा हाली ले कहिए लिया बुढ़िया ए बाबूजी का बबुआ ई घोड़ा बहुत बच्चा बा। ए बबुआ हाँ माटी के घोड़ा हो तोहरा अगर गोड़ दुखा जाओ हाँ तो घोड़ा पर बढ़िया बबनी कह दिए लगाम धोली ठीक बा। अब बबनी के गोड़ दुखा जाओ तो तू लगाम धोलिए बबनी घोड़ा पर बैठ जाई लेकिन माटी के घोड़ा हो तो का हो लेकिन तोहरा लोगन कौनो दुश्मन आ जाई है तो ई घोड़ा से खाली कहो तो घोड़ा वो लोग को फिट कर दी ठीक बा बाबूजी। हैला घोड़ा लो जा लो आओ, बाबू आओ, ए धर। माई का बाबू हमरा सिपली होने दे दो। बाबूनी तारे सुपली मुनि बना दे बनी तू आओ हम दे तारी सुपली मुनि ठीक बा। ए माई का बाबू तनी समझा दो हाँ हम कोनो बात कहते तो नहीं मानब। काहे बाबनी ना हम माने ले माई। अपना भैया के बात मनी हो हाँ माने। आइए न उन्हें घूमी हो जगह नैहर के बिगड़ल हिया ओइने लइकवन के सिखाओ तरू रोहन सिखाव तानी एके फाइट में कोख बैठा दे मरबो मरबो एक बात सुन लियो ए बाबूजी ए अरे हमरा ना बुझाला माई से तू काहे झगड़ा करेला? सुनत नहीं खो उनका बोली ए बबुआ हाँ जान तर काहे झगड़ा करीले आ किए हरम जादी के ऐसे मोने करनी कि लोबर लोबर मत बोलिए बारात गांव में आई रहे आई चल गई बारात देखे आ वो जे हाथी ढेखार लिसन हाथी हक दल से करा घेटिए पर बसे कर एती कुबर निकल गई हाँ चल रे चलो हमारा माई के शिकायत करता रहा। ना चलो चल चल ए बाबूनी का भैया देखा माई बाप जी कह रहा तू लोग जाता रहो खेले मगर के उसे झगड़ा मत करिया लो हमनी बहुत गरीब बनी सब कोई दो चार थप्पड़ मार दी। हाँ ये भैया ठीक कहा तेरा। तो चल बाबनी चलो भैया। चल बुता
चलबुए बबुनी गंगा जी के हो घाटिया। चलत में बानिए भैया गंगा जी के हो ओ घटिया। हो चलबु तो चलबुए बबुनी गंगा जी के हो घाटिया। चलत में बानिए भैया गंगा जी के हो ओ घटिया। ए थोड़े दूरा बारे बबुनी गंगा जी के हो घाटिया। थोड़े दूरा बारे भैया गंगा जी के हो ओ घटिया। हो चलबु तो चलबुए बबुनी गंगा जी के हो घाटिया। चलत में बानिए भैया गंगा जी के हो ओ घटिया। चलत चलत ए बबुनी पैया ले हो पीराइले। चलत चलत ए भैया पैया ले पी रईले। हो चलबु तो चलबुए बबुनी गंगा जी के हो। ए बही सुनो, हमन के महल का रानी है सो। आज विचार बा हमन के गंगा घाट में स्नान करे के, चले के स्नान करके अपना महल में चल आवे के। ए बही साबुन ले ले बड़ू हो ना हो आ शैम्पूल बा, शैम्पू ले ले बनी। तो चले के हमें गंगा जी में माथ मिस के नहा लिया जाए। चला चल मिले खातिर दिल बेकरार काहे होला। प्यारी मिल गुआ बीमार काहे होला। प्यारी मिल गुआ बीमार काहे होला। मिले खातिर दिल बेकरार काहे होला। प्यारी मिल गुआ बीमार काहे होला। प्यारी मिल गुआ बीमार काहे होला। प्यारी मिल गुआ बीमार काहे होला।
गोपाला चीजा